खरा देखनु मानिस कली जे झड़ा गोटे जे शिवेरी जे देखनु खरा दौचे किन लगे झड़ा बसी माँ बुढ़ा बुढ़ी बेले अरे बुढ़ा कर खरखनी रहते झड़ा नहीं लगवार बुढ़ा कर लही जे ये माँ क्या जगह क्या रे ए बिलाडुगिल ये गा माई हगरी भोटा ने झड़ा बस मेरे टुआटू ने घुसा ये माँ चलो सब कोई सन जा और सोटा के पर सोटा मांगुर माचर कोटा ये टुकिल पिला टुकिल के लाज नहीं शरम नहीं देखो नु दिन दहाड़े चुमा चोटा उठे गए झाड़ा बस भी गा माँ पेट करे मोर कौन कौन ही करो ना ए टुना टुनी मना Oh no! Oh no! हमें झाड़ा जुड़ी नहीं बस मुना के अबे के बेतु मुई गाहर गोटेन ओह तमने तम घरे लेट्रिक नाही बोले हमें नहीं हगू फिर लेटिंग हगला ऊपर तुम हगू रहो थोड़ा मने ए तुम के नहीं जोइटा तू कोने हगरी बड़े के मुझे हगी जे तुम तू जोगी चोवा छी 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 की गु गोदाने बसी चो अबे लाज नहीं शरम नहीं इज्जत नहीं मोह नहीं झंगरा झंगरी भोटा ने तू जीवना नहीं ठू झाड़ा बसबी ता ए सीधा सड़ कहूची ए स्थान छड़ी चल चल तो कुछ झाड़ा बसी तू जीवना नहीं हां जीवना नहीं हां जोचे ए पाखुगा ये माँ एक टुकड़ी के तो मोर भंजा भल पी के उठे करी नहीं थिला अबे कौन को जुबे को एक बार कर सब कह चल छु नहीं माँ मोर भंजा पाव पर दिसु से हां दुसु थिपो हिंदी लागी मोर भंजा पाव क्या बोल छे पाखुगा ये माँ ये क्या करू छे घर आसरा के बांधू छो गसिबुन तो मुंडर तो बाळ नाही हां तते भल आइची सेठी लाडी कहूची केमती लागुची भल लागुची ना राजकुमारी ता सहित आदु कोळे करनी आसो पाखो को एथरा आगु को हमें चली जिबा ठीक अछि स्वामी चलो चलो ए अबे बुढ़ियाणी एडी रा तते बाघ भालू खाई जीव हला अबे साला ओ मामू को मानते हो भाई तो साहस कमिति हला बे अबे तो मामू आमो दुई को प्रेम रे फाट बही बसी सेठी भाई बाधियो पे आमे दुए बाध्य अरे साला सेटा को मु भलो पाए अबे ए देख बे हस्तरे संखा माथरे सिंदूर से मस्ती बस्त्री और ठाकी खेला अरे रात तो सिंदूर 12 घरे गोटे मुंह से खोल छिलू ना आर गोटे गोर मुंह कर गोरु आदो से जे टुकिल के चुप सड़ा को अच्छा कोठी करा अबे भलो रे भलो कहूची ताको छाड़ी चली जा ए अंके जदी बड़ा अछि
ଯୁଦ୍ଧ କର ମୋ ସହିତ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ହେଇଯା ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ। ଠିକ ଅଛି। ଏ ଶଲା ସେଇଦିନ ସୁନା ମତେ ମାରି ତାକୁ ନେଇ ଯାଇଥିଲୁ ଆଜି ଶଲା ଏମିତି ଅବସ୍ଥା କରିବି ଲୋକେ ଦେଖିଲେ ହସିବେ ବେ। ତୁ କଣ କରିବୁ ଆଉ କଣ ନ କରିବୁ ସେଇଟା ମୁଁ ଠିକ ଭାବିବି। ମୋ ନାଁ ରଞ୍ଜିତ ଲାଲା ଗୋପରୁ ମଥୁରା ଯାଇ ମୋରି লীলা ମତେ ଯିଏ ବିରୋଧ କଲା ଓ ତାର କରିଦିଏ ଠିଆ ପାଲା ତା ଥେଇ ତା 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 ଥେଇ। ବେଶୀ କଥା କଣ କହୁଛି ପାରୁଛୁ? ଠିକ ଅଛି ତାହେଲେ এইটা প্রস্তুত। যুদ্ধ কর তিয়ার মি দেখ মুরে বস করি তিয়ার মি বসি কো দেখ মুকা স্বামী কি লগে ছুয়া বুঝে ତୁମକୁ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ଜମାରୁ ବି ଦେବିନି। ନାଇଁ ରାଜକୁମାରୀ ତମେ ସେମିତି କୁହ ଯେତେ ଯାହା ହେଲେ ମଧ୍ୟ ମୋ କ୍ଷତ୍ରିୟ ସନ୍ତାନ। ନା ସ୍ୱାମୀ ତୁମକୁ ମୁଁ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ଜମାରୁ ବି ଦେବିନି। ଆରେ ତମେ ଗୋଟିଏ କ୍ଷତ୍ରିୟ ସ୍ତ୍ରୀ ହୋଇ ଶେଷରେ ଏମିତି କହିବ ବୋଲି କାହିଁକି ଅମାନ ହେଉଛ? ମୋ କଥା ମାନ ତମ ଜମାରୁ ବି ଯାଅନି। ନାଇଁ ରାଜକୁମାରୀ ତମେ ସେମିତି କହିବାଟା ଆଜି ମୋତେ ପସନ୍ଦ ଲାଗୁନି। ମୁଁ ଏଇ ଖେଳି ଯିବି ଆଉ ଦୁଇଙ୍କୁ ଯୁଦ୍ଧରେ ପରାସ୍ତ କରି ଫେରି ଆସିବି ଅତି ଚଞ୍ଚଳେ ତମରି ନିକଟକୁ। ଏ ଭଞ୍ଜା ଠିକ ଅଛି ତମେ ଯଦି ମନ ବଲାଉଛ ହଁ ମୁଁ ବାବା କାହିଁକି ମନା କରିବି? ଠିକ ଅଛି ଯାଅ, ହେଲେ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖ ମୋ ସବୁ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବ। ଠିକ ଅଛି ମୁଁ ତୁମ ବାବା। ବିନା ଏକୁଟିଆ ଜମାରୁ ବି ରହିପାରିବିନି। ଆସ ଏ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ମୁଁ ଆସିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ସମୟ ଅପେକ୍ଷା କରିବ। ହଉ ଠିକ ଅଛି। এই পিলা তার মেয়েকে আশীর্বাদ মাগুছে মোকে তুই মান গোটা গরু আশীর্বাদ দেবে টুরা अबे হ্যাঁ আমি আশীর্বাদ দৌছে যা বুয়া যা এই পিলাকে তিন পিসা কর और गुनानो আবে শলা জীবু अबे ମୁଁ ମରିବି ଏଟା ତ ଭର୍ଜା ମରିବ ସେଟା ସମୟ କହିବ। আবে ঠিক আছে বে তাহলে উঠা অস্ত্র। ହଁ ସେମିତି ବି ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇ ରହିଛି। नहीं कान रे धने नहीं कान हे मोर भंजा तो আছে হেই মরি যাও মনা সবরে কেন মুনুস মুনুস বলছি হ্যালো এই ভাগ্যশ্রী হ্যালো কান্দুছু কাইকি এই সেই শলাটা তো মরি গলা হেলে মু তোতে মা হেবিল হ্যালো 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 স্বামী উঠা স্বামী উঠা ମୁଁ ତୁମ ବିନା କେମିତି ବଞ୍ଚିବି ମୁଁ ତୁମ ବିନା କେମିତି ବଞ୍ଚିବି
তুমি পুরা ମୋ ହାତ ଉପରେ ହାତ ଦେଇ କଥା ଦେଇଥିଲ ସ୍ୱାମୀ ମୋତେ ଏକୁଟିଆ ଛାଡ଼ି କାହିଁ ଚାଲିଗଲା ସ୍ୱାମୀ ಏನಾರಿ ಏನೇನ समान रसुना पखी गलारे उड़ी काहे चढ़ चली गला हरी को चढ़ी समान रसुना पखी गलारे उड़ी काहे चढ़ चली गला हरी को चढ़ी सुन हुई गला मजूरी सारी कांदे व्याकुल हुई मने दुखिता हुई किए जोड़ी दवा भंगा चूड़ी किए जोड़ी दवा भंगा चूड़ी ଛାଡ଼ି ଦିଅ ମୋତେ ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ମୋତେ ଭଲରେ ଛାଡ଼ି ଭଲରେ ଦିଅ କହୁଛି ମୋ କଥା ମାନି ଯା ନା ମୁଁ ତମ କଥାରେ କେବେ ବି ରାଜି ହେଇପାରିବିନି ଆରେ ତୋ ସ୍ୱାମୀଟା ତ ମରିଗଲା ଏବେ କେବେ ଭଲ ମୁଁ ହଉଛି ମୁଁ ନାଇଁ ଓହି ତତେ ମା ହେବି ଲୋ ଏଇ କର୍ଣ୍ଣାଟକରେ ପାଠରାଣୀ କରି ରଖିବି ମୋ ସ୍ୱାମୀର କିଛି ଦେଖେଇନି ହାଲୋ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ହାତରେ ଶଙ୍ଖା ଅଛି ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଅଛି ସେଇ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ସ୍ୱାମୀର କିଛି ହବନି ବାବୁ ମୋ ସ୍ୱାମୀର କିଛି ହବନି তোর স্বামী দেখ সোয়ালু নাই লোকে মোরা না হাତ ଯୋଡୁଛି ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ଆରେ କାହିଁକି ମୋ ପଛରେ ପଡ଼ିଛ ଆରେ ପରା ନା ଆଲୋ ଭଲରେ ମତେ ରୋକାଲେ କହୁଛି ଆଲୋ କଣ କମି ଅଛି ମୋ ପାଖରେ ଯାହା ତ ସ୍ୱାମୀ ପାଖରେ ଅଛି ଆଲୋ ସବୁ ଖୁସି ଦେବି ଲୋ ମୋ ହାତ ଯୋଡୁଛି ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ তুই তো ঠকলু না তিন তো ঠকলু না হ্যালো मते आउ केते दुख कष्ट देव प्रभु केते दिन जाए मु
গ্রাম গ্রাম বলে ভিক্ষা করিথিবি এই জীবন পাই এই জীবন বঞ্চাইবা পাই গ্রাম গ্রাম বলে ভিক্ষা করুছি ধন্য আজি আজি রাজা হই সে জনে ভিক্ষুক সাজি যাইছি ভিক্ষুক ধন্য প্রভু ধন্য তোমারি লীলা हाँ हाँ এই গ্রামরে তো আজি পাই মো ভিক্ষা সরি যাইছি যাই দূରରେ ଏକ ଗାଁଟିଏ ଦେଖାଯାଉଛି ସେଇ ଗାଁରେ କିଛି ଭିକ୍ଷା କରି ଚାଲିଯିବି ମୋ ଗନ୍ତବ୍ୟ ପଥକୁ ହଁ ହଁ ଚାଲିଯିବି ମୋ ଗନ୍ତବ୍ୟ ପଥକୁ ବାଟରେ କିଏ ଜଣେ ତଳରେ ଶୋଇ ପଡ଼ିଛନ୍ତି ନା ନା ଚଲା ପଥରେ ତ କେହି ମଧ୍ୟ ଶୟନ କରନ୍ତିନି ପୁଣି ରକ୍ତ ଜୁଡୁବୁଡୁରେ ତାଙ୍କ ଦେହ ସାରା ଭିଜି ଯାଇଛି ଆରେ ସେ ଜଣେ ରାଜକୁମାର ଭଳି ମଧ୍ୟ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି କିଏ କିଏ ନା ନା ତାଙ୍କ ଜୀବନ ରକ୍ଷା କରିବା ହେଉଛି ମୋ ଧର୍ମ ସେ ଛଟପଟ ହେଉଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ପାଣି ବୁନ୍ଦାଇ ଦେଇ ତାଙ୍କ ଜୀବନ ରକ୍ଷା କରିବି ମୁଁ ହଁ ସେ କିଏ ହୁଅନ୍ତୁ ନା बाबू बाबू मु जने भिक्षुक बाबू हेले बाबू तुम भेष पोशाक देखि जना पड़ुछि तुमे जने राजकुमार होइथिबो तमे तमे ठीक चिनि जो हेले बाबू तमे ठीक चिनि जा हेले राजकुमार तुमको ए परिस्थिति रे देखि मु सही पारे ले बाबा मो प्राण प्रिय भाग्यश्री के देखि जगी बाबा मो प्राण प्रिय भाग्यश्री के देखि जा कोन कहलो बाबू तुम प्राण किछि प्रिय दुर्बुद्धा मते मारी फोपड़ी देई प्राण प्रिय भाग्यश्री को उठे नहीं जाई छथि बाबा कोन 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 कहलो उठे नहीं जाई तुम प्राण प्रिय भाग्यश्री हाँ बाबा हेले बाबू हाँ बाबा तुम्हें भाग्यश्री को जानिल कि परी भाग्यश्री भाग्यश्री से मो स्त्री बाबा से मो स्त्री से मोर धर्मपत्नी हेले बाबू तमे भाग्यश्री रे नाम सुनिबा मात्रे एमिति चमकी पडुछ काहे बाबा कौन कहबी राजकुमार से तो मो जीवन थिला तमो जीवन हाँ राजकुमार पुणी भाग्यश्री हाँ अरे भाग्यश्री पुणी
गोटे भिक्षुकर जीवन किपरि आई परिबो बाबा नहीं बाबा तमे बेच कहछ बाबा तमे बेच कहछ मु केबे मध्य तम कथा को विश्वास करि परिबिनी बाबा राजकुमार भाग्यर लेखन के करिबो आना तमने मु किछ बुझि पारलिनी बाबा राजकुमार हां बाबा सही भाग्य रे मो दुख कहानी भरी रही राजकुमार तुम्हें जदि मो दुख कहानी शुणिब ताहले पाद तलर माटी खसी जीव बाबा मु तमरी दुख कहानी शुणिया पे इच्छुक अछि बाबा तमे तमे जति शीघ्र पारुछ सेति शीघ्र तम दुख कहानी मोरी आगे परिप्रकाश कर बाबा ठीक अछि राजकुमार हां बाबा निश्चय मो दुख कहानी कहबी तेबे शीघ्र ताहले मन ध्यान दे सुन कहंतु बाबा सुन हे राजा कुमार दुखर कहानी मोरा कहानी मोरा कर्नाटक रे घर अटे मुझे राजेश्वर अटे राजेश्वर जने राजा कर्नाटक राज्यर राजा तमने तमरे तमे तमरे तमे मो प्राण प्रिया भाग्यश्री बाबा राजकुमार हेले बाबा मो जीवन रे कोन घटिला आगो को सुनिबोनी कहंतु बाबा सुनिबो हां बाबा ताहले मन ध्यान दे सुन राजकुमार हां बाबा झिया पुआ जन्म कर रानी गले स्वर्गपुर गले स्वर्गपुर हस खुशी रे संसार खिला दे मो परिवार बाबा राजकुमार मोर छोटिए संसार टी थिला हां बाबा मोर गोटिए पुआ आ गोटिए झियो थिले चली छी बाबा किंतु सेही दिन चली थाए राखी पूर्णमी हां सेही राखी पूर्णमी दिन रे बाबा मो निजस्व सेनापति मो पाखर प्रतिशोध नेबा पई बाबा से कोन कोन सुनिबो कौन कला बाबा मो पुआ हत्या करी बाबा से पापी दुराचारी सत्य कहते बाबा झियाकु हरण करी बाबा झियाकु हरण करी कोला मते भिखारी दे ई सब कही बाबा सुनिला मो कहानी सुनिला मो कहानी कही न बुझाई दे ई सब शुणिल राजकुमार सही मोर एकमात्र अली अल झीर नाम हेउछि राजश्री तेणु तुम स्त्री राजश्री भाग्यश्री नाम शुणिबा क्षणिके मो छातीटा धक धक होई गला राजकुमार बाबा ए हेउछि तमे जो भाग्यश्री रा कथा सब गोटी गोटी करी मोरी आगे बखाड़ी गला राजकुमार से भाग्यश्री आउ केही नहीं बाबा तम अली हल झियो भाग्यश्री से हमरा प्राण प्रिया तमाने राजकुमार मो अली वाला झियो भाग्यश्री को तुम्हें बाहाइछ हाँ बाबा हे भगवान सतरे यह कौन सत्य
मो अली अलकन्या सदरे कौन बंची रही बाबा धन्य प्रभु समय गड़ी चलछि बाबा आउ बेसी कथबार्ता न करी ए स्थान रे तबे बसिक रह मो जाउछि जेते शीघ्र पारिबी सेते शीघ्र तब अली अल राजकन्या भाग्यश्री को से कुड़ांगास्त हस्तरु उद्धार करी आनिबी नहीं राजकुमार से पापी मो परिवार को छारखार कर देछि हां बाबा मु ताको सहजरे छाड़ीबिनी मु मध्य मो झियो को अनुसंधान रे जीवी ठीक अछि ताहले आमे तो मिसिकी से कुड़ांगार पाखको चली जा ठीक अछि चला राजकुमार बाबा चला